नहीं आशिक नहीं आवारा हवे। मोर दिल मा चला दे। वाह बोलू हे संगवारी हो, देख लो दे। हाँ, तिरछी नजर घला हे, कैसे बोलाबे घला हे। हाँ, तोर झगड़ा मा। 7 तारीख के मोर जन्मदिन हे, जेमा बहुत सुंदर माँ वाला गीत ला हे, 7 जुलाई। हीरो बनी, हीरो। श्याम टाकीज में है। अच्छा, अच्छा। हीरो बनी, हीरो। हीरो। तो अभी लगे नहीं है भैया? लग गया है। कति जोर से लगे तेला नहीं जाना, लेकिन लग गया। जय जोहार भैया, हमर जोहार जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार मितान के जम्मो जनता मन ला मोर प्रणाम हे, जोहार हे। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जोहार मितान चैनल में स्वागत हे, welcome. तो संगवारी हो, मैं आए हूँ आज, देख लो ये दे, श्याम टाकीज में संगवारी हो, तो जीरो बनी हीरो, तो यहाँ के देखथन संगवारी हो। देख लो, हमन आए श्याम टाकीज रायपुर में, तो हमर साथ संसर हे, देख लो ये। अभी फोटो वोटो खिंचवा संगवारी हो, तो संगवारी हो, आज फर्स्ट दिन हे एखर जो फिल्म के, तो अभी देखाबो संगवारी हो, देख लो ये। और मन भी सर जी आए हैं आज, तो देखाबो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। हमर साथ वाह बोलू हे संगवारी हो, देख लो दे। हाँ, तिरछी नजर घला हे, कैसे बोलाबे घला हे। हाँ, तोर झगड़ा मा। 7 तारीख के मोर जन्मदिन हे, जेमा बहुत सुंदर माँ वाला गीत ला हे, 7 जुलाई। आज आने वाला है। एक नंबर नींबू चावल चला। चलो, देख सकता हो। हमर साथ कौन खड़े संगवारी हो, हमर जोहार मितान चैनल में स्वागत है भैया। धन्यवाद भाई, आप सबको संगवारी मन के धन्यवाद। तो अभी कहाँ हो भैया? अभी हमन जमीन में हन, श्याम टाकीज में हन। अच्छा, अच्छा। हीरो बनी, हीरो। हीरो। तो अभी लगे नहीं है भैया? लग गया है। कति जोर से लगे तेला नहीं जाना, लेकिन लग गया। तो चलो संगवारी हो, मिलाथन। तो देख लो यार यहाँ के माहौल ला। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख लो संगवारी हो, हमर जोहार मितान मा हे संगवारी हो, शिवम भैया। तो संगवारी हो, भाई के चैनल देखइया जम्मो दर्शक मन ला मोर शिवम कुमार गजपाल, छोटे से यूट्यूब चैनल एस गजपाल की तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप जम्मो से निवेदन करत हूँ, भाई बहुत अच्छा काम करत हे, तो भाई के चैनल लाइक करो, सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, मया दुलार दो। धन्यवाद। नींबू चाट ले, राजा नींबू चाट ले, मार ले बउआ उतारा मार ले, रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नहीं हे काहीं मोला नशा मार के, ओ मोला नशा मार के, नींबू चाट ले, राजा नींबू चाट ले, मार ले बउआ उतारा मार ले, नींबू चाट ले, राजा नींबू चाट ले। जीरो बनी हीरो। श्यामलाल साहू भाई के चैनल के नाम है जोहार मितान। संगवारी हो, हमर जैसे भी कंटेंट भाई वीडियो बनाते, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो। आज आए हैं रायपुर के श्याम टाकीज में जीरो बनी हीरो पिक्चर के अपडेट दे बर, तो बाकी अपडेट आप मन ला भाई देखाही या फिर देखा भी चुके हो, तो बने रहा ब्लॉग में, बहुत मजा है। तो देख सकते हो संगवारी हो, अभी हमारे साथ घनश्याम मिर्झा सर जी हे, देख लो, दे अभी फोटो शूट करत संगवारी हो, तो मिलाबो ओकर से। तो ये हरे घनश्याम मिर्झा सर जी। तो ये हरे, तो जय जोहार भैया, हमर जोहार मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार मितान के जम्मो जनता मन ला मोर प्रणाम हे, जोहार हे। सुनाओ सर। तो और बताओ भैया, हाल चाल का हे? हाँ, एकदम सब चकाचक हे सर। तो अभी कॉमेडी वॉमेडी आत धुन नी आत हे? आही, एक ठो वीडियो शूटिंग कर ले हूँ, लेकिन अच्छा। दर्शक के साथ में। तो भैया एक बात अउ हे, मतलब जैसे आप मन बनाते हो शॉर्ट वीडियो, ओला बंद कर दे हो ना? शॉर्ट, अच्छा, हाँ, वो बंद कर दे रहे हूँ, लेकिन अभी चालू करूँ मैं। अच्छा, चालू हे, नवा चैनल में महीना में एक आध ठो कंटेंट डालता हूँ मैं। अच्छा, तो चलो संगवारी, अउ देखाथन यहाँ के माहौल ला। नहीं, एकदम फोकस पे रहे हो कि आप ला ये करना है। नहीं, एक जो प्रोफेशनल एक्टर रहिथे ना, वो पूरा वातावरण ला ना भूल जाथे और अपन कैरेक्टर में ढल जाथे। तो वही कैरेक्टर में ढले कोशिश करे मैं, और ऐसे कुछ सोचे नहीं कि ऑडियंस का सोची, ओमन, वो मेरे जो देखत हे लोग मन, ओमन का सोची, ये सब नहीं सोचे। ठीक है, और का कहना चाहो, जो दर्शक मन अभी तक ये फिल्म देखे नहीं है, वो मन ला का अपील करना चाहो? ओमन ला बोलहूँ, जाओ देखो, बहुत अच्छा फिल्म है। ये एक से एक कलाकार हे एमा, आर मास्टर हे, किशन भैया हे, किशन भैया सिंगर हे, ओकर पहला पिक्चर हे एज एन एक्टर, और बहुत अच्छा काम करे किशन भैया। और पूरन कीरी सर हरे, जो कि बॉलीवुड के अभिनेता हरे, और मन कुरैशी सर ला तो सब झन जानत हे। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, हमर आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट सेक्शन में बताए ला झन भुलाओ संगवारी हो। तो संगवारी हो, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।